लेकिन लागल नहीं पंडाल कहीं ना मूर्ति रखाई लय सही कैलस कोरोना बुराल हे माया बीते गईल नवरात्र लेकिन लागल नहीं पंडाल कहीं ना मूर्ति रखाई लय सही कैलस कोरोना बुराल पूजा करे पे लागल कर्फ्यू कैसे केहू घाट जाई पूजा करे पे लागल कर्फ्यू कैसे केहू घाट जाई कौन करो पर छठी माई कौन करो पर छठी माई ना त ठेकुआ ना भेटाई कौन करो पर छठी माई ना त ठेकुआ ना भेटाई ये माई बोली बोली सूरज गोसैया की ठेकुआ ना भेटाई कौन करो पर छठी माई ना त ठेकुआ ना भेटाई ये माई नेता लोग के चुनाव होता पुलिस प्रशासन के रोकत पूजा पाठ सरकार न होके दी कोरोना बाटे का धोखा नेता लोग के चुनाव होता पुलिस प्रशासन के रोकत पूजा पाठ सरकार न होके दी कोरोना बाटे का धोखा घर ही होई छठ घर ही गतियाई घर ही होई स्वच्छ घर ही गतियाई कौन करम पर छठी माई ना त ठेकुआ ना भेटाई कौन करम पर छठी माई ना त ठेकुआ ना भेटाई कौन करम पर छठी माई भइल बा कौन कसूर छठी माई हमनी के तू माफ कर धड़कन धनंजय राहुल रसिक के कहे आके तू इंसाफ कर ए माई सुन तारू भइल बा कौन कसूर छठी